इन्ना ता ई वीडियो बहुत ही महत्वपूर्ण या तो इम्पोर्टेंट रई। ई वीडियो नू एन फेमस 91 ठू बुझुआइल या तो बआ ओंगदत बुजुर नखरना ही MCQ question answer नन्तओन। हुरमी सवाल गे 5 सेकेंड ही टाइमर रई। नीम होरमर अपन अपन नन जाँचके और आखिरी नू एवंदा नंबर ओन्दरकर अदिन कमेंट नू तूड़के। एरान्ती अब नाम सवाल जवाब ओरे नन्दत। पहला सवाल, अदा केरा इदा बरचा, बुझुर नखना गही माने तेंगा। सही उत्तर नंजाइर, ऑप्शन C। अगला सवाल, अम्म सिम्बी गही माने तेंगा। सही उत्तर ऑप्शन C, इंजो। अगला सवाल, कूल खोखलो खोला ओत्था तेंगा एन्दरा तली। सही उत्तर ऑप्शन D, पोक। अगला सवाल, अबदा तीखिल गही चोपा मल्ला तेंगा एन्दरा हिके। सही उत्तर ऑप्शन D, bake. अगला सवाल, उज्जना बीरी ओन्टे नामे, किचका ख़ोख़ा ढेर नामे तेंगा एन्दरा तली। उत्तर ऑप्शन C, बाँस। अगला सवाल, उनी मुखी पहें एका पुल्ली तेंगा एन्दरा हिके। सही उत्तर ऑप्शन C, मन। अगला सवाल, हुरमी ओलो मगर गुंगू तंगदा माल ओलो एन्दरा हिके तेंगा। सही उत्तर ऑप्शन B, डहरे। अगला सवाल, हुरमी पूंप ती एका पूंप सुबई तेंगा एन्दरा हिके। सही उत्तर ऑप्शन B, कबसी पूंप। अगला सवाल, ख़ेना लेबेर लेबेर पंजा ठंग ठंग तेंगा एन्दरा तली। सही उत्तर ऑप्शन D, अड़ी। अगला सवाल, ख़ैका अतख़ा राजी राजी कुद्दी एन्दरा हिके। सही उत्तर ऑप्शन D, चिट्ठी। ओन्टे परता मइय्याँ घासी दिम घासी बुझुर नखरना गही माने तेंगा। सही उत्तर ऑप्शन A, चुट्टी। अगला सवाल, एड़पा रई पहें बली मल्ला बुझुर नखरना गही माने तेंगा। सही उत्तर ऑप्शन A, B। अगला सवाल, कुटका चोट्टो ख़ेख़लन तोरई एन्दरा तली तेंगा। सही उत्तर ऑप्शन A, उसांगी। अगला सवाल, मझी पोखारी नू छिप्पा गडरकी रई तेंगा एन्दरा तली। उत्तर ऑप्शन A, चंदो। अगला सवाल, मुन्द बेटस कुन्दुरस अद्दी ख़ोख़ा बंगस तेंगा एन्दरा तली। सही उत्तर ऑप्शन B, Madgi. अगला सवाल, कुटका चोट्टो ख़ेख़लन तोरई तेंगा एन्दरा हिके। सही उत्तर ऑप्शन B, उसांगी। अगला सवाल, एड़पा रई मुदा बली मल्ला तेंगा एन्दरा तली। सही उत्तर ऑप्शन B, B। अगला सवाल, ओन्टे मन नू ओन्टे एकला अतख़ा तेंगा एन्दरा तली। सही उत्तर ऑप्शन C, Bairaki. अगला सवाल, ओन्टा आलस गही ख़ोख़ा तरा ख़न्न तेंगा एन्दरा तली। सही उत्तर ऑप्शन C, ककड़ो। अगला सवाल, नन्ना पद्दा नू चिच्च लग्रई, नन्ना पद्दा नू धुंगिया चुई तेंगा एन्दरा तली। सही उत्तर ऑप्शन C, हुक्का। अगला सवाल, ख़ेड्डे ख़ेक्खा मलका आलस गोहला उइदस तेंगा एन्दरा तली। सही उत्तर ऑप्शन C, चुमाकारो। अगला सवाल, ख़ैका कंक ती अम्म पझरारई, तेंगा एन्दरा तली? सही उत्तर ऑप्शन D, कुल्हू। अगला सवाल, ओन्टा बाइल ती एड़पा नींदी, तेंगा तो एन्दरा तली? सही उत्तर ऑप्शन D, बिल्ली, या तो इदिनिम बअनर ढिबरी बिल्ली। अगला सवाल, केचका मेढ़ो अम्म ओना काली, तेंगा तो एन्दरा तली? सही उत्तर ऑप्शन D, हुक्का नू अम्म सजना। अगला सवाल, कुबा पचगिस बेंक ने'अदस, तेंगा तो एन्दरा तली? सही उत्तर ऑप्शन D, तेताली। अगला सवाल, ओन्टा दरंग नू बूट कुम्बा, तेंगा तो एन्दरा तली? सही उत्तर ऑप्शन A, मुई। अगला क्वेश्चन, ओन्टा मन नू ढेलका दिम ढेलका, तेंगा तो एन्दरा तली? सही उत्तर ऑप्शन A, ख़ोट्टा। अगला सवाल, ख़ोतका बकरा मेर्ख़ा ईरी, तेंगा तो एन्दरा तली? सही उत्तर ऑप्शन B, ख़ेस्सनाड़ा। अगला सवाल, काली लेकिन किर्रा पुल्ली, तेंगा तो एन्दरा तली? सही उत्तर ऑप्शन B, ख़ेड्ड चम्बी। अगला सवाल, कादी तो कादी ख़ेबदन ऐंठअर कलय, एन्दरा तली? सही उत्तर ऑप्शन C, तला कुंजी। अगला सवाल, भितरे खोचोल बाहरी पोट्टा, एन्दरा तली? सही उत्तर ऑप्शन C, मोड़ा। अगला सवाल, बेगर ढिठुआ गही पंडरू लोंदा, एन्दरा तली? सही उत्तर ऑप्शन D, B. अगला सवाल, ओन्टा मुक्का गही ख़ोख़ा तरा दुधी, तेंगा तो एन्दरा हिके? सही उत्तर ऑप्शन D, केंतेर। अगला सवाल, कुबड़ी पच्चो गही कूल नू पल, तेंगा एन्दरा तली? सही ऑप्शन A, तांतर। अगला सवाल, ओन्टा पच्चो चोआ ख़ने कड़का ननी, तेंगा एन्दरा तली? सही उत्तर ऑप्शन B, चूल्हा। अगला सवाल, ओन्टा मन नू तांतर दिम तांतर, तेंगा एन्दरा हिके? सही उत्तर ऑप्शन C, तेताली। अगला सवाल, मइय्याँ कांट बांस किय्या खपरा, तेंगा एन्दरा तली? सही उत्तर ऑप्शन D, नरियल। अगला सवाल, मइय्याँ खोता किय्या बी, तेंगा तो एन्दरा तली? सही उत्तर ऑप्शन A, Madgi पूंप। अगला सवाल, मोख़ारो टोड़ंग नू पंडरू चिगला एन्दरा तली? सही उत्तर ऑप्शन A, pen B. अगला सवाल, मोख़ारो टोड़ंग नू मेढ़ो कुद्दी, तेंगा एन्दरा तली? सही उत्तर ऑप्शन B, pen. अगला सवाल, अयंग झिबरी बेट्टी सुन्दरी, तेंगा एन्दरा तली? सही उत्तर ऑप्शन सी, मरिचा। अगला सवाल, बिन लड़ंग गढ़ी कांदा, तेंगा तो एन्दरा तली? सही उत्तर ऑप्शन सी, ओड़सगो। अगला सवाल, टिरी टिपी ओय भंडा भाड़ा दुदगी, तेंगा एन्दरा तली? सही उत्तर ऑप्शन सी, मनी। अगला सवाल, सोंग सोंग काली ढोंग मेत ननी, तेंगा एन्दरा तली? सही उत्तर ऑप्शन डी, केसरी। अगला सवाल, बुधु बेलस गही मुका नू खुरी एन्दरा हिके? सही ऑप्शन डी, बोक्खो। अगला सवाल, गोला अड्डो अम्म ओनर खिई, तेंगा एन्दरा तली? सही उत्तर ऑप्शन ए, चिच। अगला सवाल, कुटका चपटा ताका उरई, तेंगा एन्दरा तली? सही उत्तर ऑप्शन बी, चपुआ। अगला सवाल, ओन्टा मन नू लवा दिम लवा, तेंगा एन्दरा हिके? सही उत्तर ऑप्शन सी, कोरंजो पूंप। अगला सवाल, सात सड़तिन ओन्टे खेड्ड, तेंगा एन्दरा तली? सही उत्तर रसड़ी। अगला सवाल, गोला अड्डो खोला ती अम्म उनी, तेंगा एन्दरा तली? सही उत्तर ढिबरी बिल्ली। अगला सवाल, सन्नी लेकन कुकोय सय लेबड़ा किचरी झपरी, एन्दरा हिके? सही उत्तर ऑप्शन बी, प्याज। अगला सवाल, बहरी झांग झांग, उला भांग भांग, तेंगा एन्दरा तली? सही उत्तर ऑप्शन सी, खेल। अगला सवाल, कुक्क मइय्याँ फिकड़ो खोता, तेंगा एन्दरा तली? सही उत्तर ऑप्शन डी, हुक्का चिलम। अगला सवाल, तम्बस पिटदस तंग्यो उजतई, तेंगा एन्दरा तली? सही उत्तर ऑप्शन ए, रोपा खेस। इसन रोवा लिखरकी रई, सॉरी, रोपा खेस मनो। अगला सवाल, पंडरू खेर बीड़ रई, मोखारो खेर खूड़ रई, तेंगा एन्दरा तली? सही उत्तर ऑप्शन ए, उल्ला माखा। अगला सवाल, केचका मेढ़ो अम्म ओना काली, तेंगा तो एन्दरा तली? सही उत्तर ऑप्शन सी, कूम। अगला सवाल, केचका ओय नाखई, एन्दरा हिके तेंगा? सही उत्तर ऑप्शन सी, चपुआ। अगला सवाल, खइका कंक जोर से गरजारई, तेंगा तो एन्दरा हिके? सही उत्तर ऑप्शन बी, बंदूक। अगला सवाल, कुक्क मइय्याँ फुदना अतखा, तेंगा एन्दरा तली? सही उत्तर ऑप्शन बी, ख़ेत्ता नेर्रे। अगला क्वेश्चन, चिट्ठो ओड़ा दाहन बत्तई, एन्दरा तली? सही उत्तर ऑप्शन डी, ढिबरी बिल्ली। अगला सवाल, गिसो इंजो आड़िन उटई, तेंगा एन्दरा हिके? सही उत्तर ऑप्शन डी, सुई। अगला सवाल, ख़ैका कंक नू सुगा नली, तेंगा एन्दरा हिके? सही उत्तर ऑप्शन ए, टोंगए। अगला सवाल, पंडरू ख़ल्ल नू मोख़ारो बिहनी, तेंगा एन्दरा हिके? सही उत्तर कागज अरा सियाही, ऑप्शन ए। अगला क्वेश्चन, पंडरू बकरा घोरनन डिगई, तेंगा एन्दरा हिके? सही उत्तर ऑप्शन डी, चिंद। अगला क्वेश्चन, टटख़ा मन नू ख़ेंसो गमछा, तेंगा एन्दरा तली? सही उत्तर ऑप्शन डी, मिर्चा। अगला क्वेश्चन, कितका मेढ़ो ख़ाड़ एमआ काली, तेंगा एन्दरा तली? सही उत्तर ऑप्शन बी, किचरी। अगला क्वेश्चन, मझी टोड़ंग नू पंडरू बैराखी, एन्दरा तली? सही उत्तर ऑप्शन बी, गुलैची। अगला क्वेश्चन, बेगर दुधी गही कीको, एन्दरा तली? सही उत्तर ऑप्शन सी, खेर। अगला सवाल, कूल नू अंगली, कुक नू पखना, एन्दरा तली? तेंगा। सही उत्तर मुद्दी। अगला सवाल, सुरंग मन नू फिकड़ो खोता, एन्दरा तली? सही उत्तर ऑप्शन ए, हुक्का चिलम। अगला सवाल, तंग्यो डांग डांग तंगदा चिकन, तेंगा तो एन्दरा तली? सही उत्तर ऑप्शन बी, भेटांगो। अगला सवाल, ओन्टा कीको गही एंड़ गोटंग ख़ोला, तेंगा तो एन्दरा तली? सही उत्तर हाथी। अगला सवाल, ओन्टा पच्चो ओन्द बोझा किचरी कुरी, एन्दरा तली? सही उत्तर ऑप्शन डी, खेर। अगला सवाल, ओन्टे पच्चो मूखी अत्रा छिरई, तेंगा तो एन्दरा हिके? सही उत्तर ऑप्शन ए, जता। अगला सवाल, ऐंठरका मुक्का ख़ज्ज मूखी, तेंगा एन्दरा तली? सही उत्तर ऑप्शन बी, घुंघही। अगला सवाल, ओन्टा आली ओन्टे एकला ख़द्द ननी, एन्दरा हिके? सही उत्तर ऑप्शन सी, केड़ा। अगला क्वेश्चन, ओन्टे आलस गही मेद नू एड़पा, एन्दरा हिके? सही उत्तर एक्का या तो कछुआ। अगला सवाल, ओन्टे कुक्कोस गही पंचे ठू ख़न्न, एन्दरा तली? तेंगा। सही उत्तर ऑप्शन ए, मुरली। अगला सवाल, ओन्टा मन नू मिठई दिम मिठई, एन्दरा तली? सही उत्तर ऑप्शन बी, बाहड़ा। अगला सवाल, मझी परता नू झिटकी गड़रकी रई, तेंगा एन्दरा तली? सही उत्तर खेबदा। अगला सवाल, सिर सिर अम्म नू झिला इंजो बीची, एन्दरा तली? सही उत्तर ऑप्शन डी, ततखा। धुन धुन बकरा एड़पा एड़पा कुद्दी, एन्दरा तली? सही उत्तर ऑप्शन सी, अउड़का। अगला सवाल, मोखारो परता नू एड़ा घुमरर घुमरर मिनी, एन्दरा तली? सही उत्तर ऑप्शन डी, खोल्ला। अगला सवाल, खेंसो बैराखी ओन चान नू उरखी, एन्दरा तली? सही उत्तर ऑप्शन बी, सिंबाली पूंप। अगला सवाल, बिनी बिछी लंकन दाहई, तेंगा तो एन्दरा तली? सही उत्तर ऑप्शन ए, सलाई। अगला सवाल, इंग्यो केचका आलारिन उजतई, तेंगा एन्दरा तली? सही उत्तर रोपा इदना। अगला सवाल, खोतका खसी मेसगा अरगी, एन्दरा तली, तेंगा? सही उत्तर ऑप्शन बी, खामी। अगला सवाल, अम्म ता केतेर गही ओन्टे एकला कोंड़ा, एन्दरा तली, तेंगा? सही उत्तर ऑप्शन सी, पुरनी अतखा। अगला क्वेश्चन, सहबर गही कुक्क नू तवा एन्दरा हिके, तेंगा? सही उत्तर ऑप्शन डी, टुपी। अगला सवाल, लथओय होले भोंगर उरखी, तेंगा एन्दरा तली? सही उत्तर ऑप्शन डी, ढिंकी।